जख्मी हुआ सजदे में ज़मीं कांप उठी, किसका ये खून बहा सुबह अंधेरे में ढली, क्यों अजल लाई गए पैगाम। सॼे मुल्क जियां रोड़ीअ में बि 21 रमज़ान मौलाए काइनात अमीरुल मोमिनीन हज़रत इमाम अली अलैहिस्सलाम जी शहादत वारे ॾियारे खे यादि रखंदे शाह नजफ़ इमाम बारगाह मां मातिमी ताज़ियो बरामद थियो। मौलाए काइनात सां मोहबत रखंदड़ हर मोमिन जी ज़बान ते या अली या हुसैन, हाय अली हाय हुसैन जूं उभॾारींदड़ सदाऊं बुलंद थींदियूं रहियूं ऐं मोमिननि पारां आज़ादारी ऐं नुंहं ख़्वानी करे हज़रत इमाम अली अलैहिस्सलाम खे भेटा पेश कई वई। जीअं हाणे मौला हुसैन जो रोज़ो ठहियो आहे, तो इन सिलसिले में असां वटि हिते जेको आहे को पाण में तफ़ावत न हूंदो हुयो, सुन्नी भाउरनि जो या ॿियो कंहिं जेको हिंदू जो, इहे सभई जेके आज़ादारीअ में शरीक थींदा मुहर्रम जे स्पेशली महीने में जेको आहे सो। इन करे असांखे ख़ुदा जी महिरबानी आहे जो हिते असां वटि को अहिड़ो जेको आहे सो पाण में इख़्तिलाफ़ात कोन्हनि, जेको आहे आज़ादारी जे सिलसिले में हू असां सां भरपूर जेको आहे सो ताउन कनि था पिया। 19 रमज़ान ते जॾहिं हज़रत अली अलैहिस्सलाम जन घर खां मस्जिद में नमाज़ जे लाइ वञनि पिया त कुझु पखी हज़रत अली अलैहिस्सलाम जन पालिया हुया, ये बदकूं या काज़ वग़ैरह उन्हनि जे लाइ रिवायत ॿुधाए थी। ऐं उहे जंहिंमहिल मौला अली अलैहिस्सलाम जॾहिं पंहिंजो नमाज़ ते वञनि पिया 19 रमज़ान जी राति, त उहे पखी उन्हनि जे मौला जन जे दामन में चक हणी करे ऐं रड़ियूं करणु लॻा। मौला अली अलैहिस्सलाम उन्हनि खे सां मुताख़िब थींदे फरमायो त मां ॼाणियां थो तव्हां सम्झी विया आहियो। मौला जन उन्हनि सां बेहद प्यारु करे ऐं इमाम हसन ऐं हुसैन अलैहिस्सलाम जन खे फरमायाऊं त मुंहिंजे हिननि पखियुनि जो, मुंहिंजे पाड़े वारनि जो ख़ासि ख़्यालु रखंदा। असांजे अक़लियती बिरादरीअ में जेके बि टोटल माना रोड़ी में माण्हू आहिनि, उहे टोटली उन्हनि जो कॉन्सेप्ट आहे इन मातमनि ते, शहादतुनि ते या जेके विलादतियूं थींदियूं आहिनि, असां सभु सैयदनि सां मिली करे इहे माना असां कंदा आहियूं। उन में हर कोई नंगर न्याज़ बि कंदो आहे। असां अक़लियती जेके टोटल रोड़िया माण्हू आहिनि उहे सभु न्याज़ नंगर हर शइ सभीला सभु कुझु कंदा आहिनि। रोड़ीअ खे इहो एज़ाज़ु हासिलु आहे त चाहे मुहर्रम जा ॾींहं हुजनि, शहादत जा ॾींहं हुजनि, ऐं हिन शहर में रहण वारा कहिड़े बि फ़िरक़े सां तालुक़ु रखणु हुजनि, सुन्नी हुजनि, अहले शियत हुजनि, बिलरी हुजनि, लेकिन उहो पंहिंजो इहे ॾियारा जेके आहिनि अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हाए वञनि था। जेको आहे आइमा अलैहिस्सलाम जी ज़िंदगीअ में इहो ई दर्स आहे त इंसानियत जो ख़्यालु कयो, पाण में नफ़रत न फैलायो, ऐं भले काफ़र छो न हुजे, अगरि तव्हांजे दर ते अचे त तव्हां उनजी बि मदद कयो ऐं इस्लाम जो नालो रोशन कयो। किथे बि शर वारी नफ़रत वारी काई बि ॻाल्हि मौला अमीर अलैहिस्सलाम न कई आहे, न मौला अमीर अलैहिस्सलाम असांखे दर्स ॾिनो आहे, मोहबत जो दर्स ॾिनो आहे। पाण में मिली करे भाईचारीअ सां ऐं मोहबत सां ज़िंदगी गुज़ारियो। असुल इस्लाम असांजो आहे इहो। होॾां मातिमी जुलूस दौरान अणवणंदड़ वाक़े खे मुंहुं ॾियण लाइ सखर पुलिस पारां सिक्योरिटीअ जा इंतज़ाम निहायत ई सख़्तु कया विया। जंहिंखां पोइ मातिमी जुलूस आम रिवायती रस्तनि हैदर शाह अकानी GT रोड, स्टेशन रोड खां थींदो कोट मीर याक़ूब अली शाह में मरकज़ी इमाम बारगाह शाह नजफ़ पिण ते रखियो वियो ऐं जिते सॼी राति मजलिस इज़ा जो सिलसिलो जारी रहंदो। कैमरामैन जावेद घुञो सां एडी घुञो, सिंध टीवी न्यूज़, रोड़ी। यतीमों का सहारा न रहा, कौन ज़ैनब को बताए तेरा बाबा न रहा, कैसे पाएगी वो